शिव समान दाता नहीं, विपत निवारणहार। लजिया म्होरी राखजो, शिव बैलन के असवार। तो शंकर भगवान री महिमा अपरंपार है। डोकरो इता भोळा, भस्मासुर राक्षस ने भस्मी कड़ो दे दियो। तो केवे के माया है जो सब महादेव री है, हैं? भस्मासुर ने भस्मी कड़ो दे दियो। शंकर भगवान री तपस्या करी 12 बर तक, एक पग माथे खड़ो हुई। हाँ, अब शंकर भगवान क्यो भाई मांग कांई चाहिए? क्यो डोकरा हाथ में कांई पेरने? क्यो भस्मी कड़ो। क्यो भस्मी कड़ो इणूं कांई हुवे? के जिकां रे माथा कर फेरे वो भस्म हो जावे। क्यो जणे मारे तो भस्मी कड़ो ही चाहिए। क्यो ले भाई, ओई लिया। वो भस्मी कड़ो ही दे दियो। इता भोळा, हैं? भस्मी कड़ो दे दियो तो वे तो तपस्या करता मोटा मोटा पहाड़ भाकर, जीव जिनावर ही कोनी बठे। वो भस्मासुर मन में होच्यो, अठे कोई जीव जिनावर ही कोनी, फेरां तो किण माथे, फेरन ट्राई तो करां, भस्म हुवे के नी हुवे। क्यो डोकरो ही ठीक है। अब वो शंकर भगवान रे माथे फेरणो हरू करियो। बी टेम शंकर भगवान मन में होच्यो, ओ तो राक्षस है, एन आज वरदान बेटो दिरीज गो ऊंधो, वो तो आपां ने ही मारे। बठूं शंकर भगवान दौड़ना हरू हुया। आगे आगे शंकर भगवान, एन लारे वो भस्मासुर। कांकरा रा सन्नाटी बोले। दौड़े डोकरो उजड़ खेत रे मांय। बी टेम विष्णु भगवान ने ठा पड़ी, क्यो आज डोकरो वरदान दे दियो ऊंधो ना, आज बाबू पचगो है। एन वो तो राक्षस है, वो मार दे के शंकर भगवान है। बी टेम केवे विष्णु भगवान मोहिनी रूप धारण करियो, पार्वती जी रो रूप बणायो। केवे जेड़ा पार्वती जी हा, विष्णु भगवान बाहू ही हला फूट रा बणगा। आई आडा फिरिया। क्यो ए, ये डोकरा ने क्यों लारे दौड़े? इने छोड़ दे। तो वो तो राक्षस हो, क्यो एकदम मोहित हो गो, एड़ो रूप बणायो भगवान। क्यो जण तू मारा ते ब्याव कर ले, इने छोड़ देऊं। क्यो कर लेऊं ब्याव तो। क्यो ब्याव तो कर ले, पण यूं नी, मारा ते पहले तने नाचणो पड़े। नाचे जणे वे। क्यो नाच लेऊं। क्यो जणे नाच। अब वो नाचणो हरू हुयो है। क्यो यूं नी नाचणो। क्यो जणे? क्यो मारे डोकरो डमरू हाथ में, डमरू ले, डमरू बजा बजा नाचता। यूं नाचे जणे वे। अब वो तो हाथ ऊंचा कर कर नाचणो हरू हुयो। हाथ ऊंचा करिया ने वो कड़ो माथा रे माथे आयो, भस्म, बठे भस्म कर दियो। तो शंकर भगवान री जान कुण बचाई? विष्णु भगवान। तो जी टेम विष्णु भगवान रो अवतार हुए मृत्यु लोक रे मांयने राजा दशरथ रे घरे राम जी रे रूप में, बी टाइम शंकर भगवान री पलक खुल जावे। तो पार्वती जी पूछे, रे बाबा, पलक बेगी घणी खुली? शंकर भगवान केवे, देख, विष्णु लेवे अवतार आज मृत्यु लोक रे मांय। विष्णु भगवान रो मृत्यु लोक रे मांयने अवतार जन्म हो रियो है, तो मारी जान बचाई तो मने भी मारी नाना प्रकार सहायता करनी पड़े। तो हनुमान जी महाराज रो जो रूप है, जिको राम जी री अनेक रूप हूँ सहायता करी। तो हनुमान जी महाराज रो रूप कांई है? वो भी शंकर भगवान रो रूप है। तो भक्त लोग एक भजन में केवे, देखो। अरे शिव भोला भंडारी रे बाबा, शिव भोला भंडारी। जय हो, जय हो। ए, शिव भोला भंडारी रे बाबो, शिव भोला भंडारी। अमला मेल रा लेवे, पड़ा मेल रा लेवे, मारा शिव भोला भंडारी, बाबा शिव भोला भंडारी। भक्त लोग शंकर भगवान की महिमा गावे और कहे, ए बाबा, ए, अरे जे कोई मुझको नाच दिखावे, जे कोई मुझको नाच दिखावे, अरे हो जाऊं उनकी लारी, म्हारा शिव भोला भंडारी। अरे शिव भोला भंडारी रे सजनो, शिव भोला भंडारी। अमला में लेरा लेवे, गांजा में लेरा लेवे, चिलमा में लेरा लेवे, म्हारा शिव भोला भंडारी। हे बाबो शिव भोला भंडारी। भक्त लोग केवे, अरे बाबा थारी उजळ खीर बतीसी रे म्हारा बाबा। हे मनड़ो रे म्हारो रे मोयो सा। हे बाबा थारी उजळ खीर बतीसी रे म्हारा बाबा। हे मनड़ो म्हारो रे मोयो सा। तो केवे, ए भस्मासुर ने भस्म कियो रे नैण तीसरा खोला। अरे नैण तीसरा खोला, म्हारा शिव भोला भंडारी। ए शिव भोला भंडारी रे बाबा, शिव भोला भंडारी। अमला में, गांजा में, पाड़ा में लेरा लेवे, म्हारा शिव भोला भंडारी, बाबो शिव भोला भंडारी। जय हो। अरे परमानंद बाबा भणे भजन को, परमानंद बाबा भणे भजन को। अरे लाज राखजो म्हारी, म्हारा शिव भोला भंडारी। अरे शिव भोला भंडारी रे सजनो, शिव भोला भंडारी। ये पाड़ा में, अमला में, ये गांजा में लेरा लेवे, ये गांजा में रे जी। अरे गांजा में लेरा लेवे, म्हारा शिव भोला भंडारी। गांजा में लेरा लेवे, म्हारा शिव भोला भंडारी। बोलो शंकर भगवान की, बोलो भोलेनाथ की जय।